बोलिए सियावर रामचंद्र की जय। नाभि कुंड पीयूष बस जाके, नाथ जियत रावण बर ताके। सुनत विभीषण वचन कृपाला, हर्ष गए कर बाण कृपाला। गोसाई जी महाराज लिखथे कि अब एक कनिक विभीषण के परीक्षा लेके देख लेथों, काबर वो तो त्रिकालदर्शी ना, भगवान जानत रहिस रावण काबर नहीं मरत हे तेला। अब विभीषण के परीक्षा ले के लिए गोसाई जी महाराज लिखथे कि रावण ला मारे के लिए का करना हे, विभीषण जी कर पूछे बर जाथे। काबर भाई के सहयोग करथे या फिर मोर साथ म सहयोग करथे, भगवान देखना चाहत रहिस हे विभीषण के प्रेम कते डहर हे। तो बाबा जी लिखथे कि सुनत विभीषण वचन कृपाला, हर्ष गहे कर बान कृपाला। जइसे ही बताइस विभीषण ह कि नाभि कुंड पीयूष बस जाके, नाथ जियत रावण बल ताके। अच्छा, रावण ला तक पता नहीं हे ना कि ओकर नाभि में अमृत कुंड हे तेला। कोन ला पता नहीं हे? रावण ला तक पता नहीं हे कि ओकर नाभि में अमृत कुंड हे तेला। एला केवल दुए झन जानत हे। कोन कोन? विभीषण अउ मंदोदरी, दुनों झन जानत हे। तेकरे कारण तो बार बार ये अमृत कुंड ला सुखाए के वो ताकत तो रखथे, पर बार बार समझावत रहिस मंदोदरी माता ह कि स्वामी, आप जेला हर के ले आहो ना, वो जगत के जननी माता सीता हे। माता मन एती ल देखो ना, अब्बड़ गोठियात हे तो कथा नहीं सुहाय का? हैं? एती ल देखव भाई। फिर अइसन में 10 साल, 20 साल ले घलोक हमन रामचरित मानस के आयोजन करवाबो ना, तब भी अतकी अकन ओकर सार निकलने वाला नहीं हे। सार्थकता तब हे जब आप सब बढ़िया प्रेम के साथ में सुनो अउ ओला गुन के विचार करो, विचार करके अपन अंतःकरण में धारण करो। निवेदन हे माता मन से। मंदोदरी माता तको समझाए रावण ला, अउ एक बार नहीं, जइसे कहे जाथे ना कि 14 पात्र 17 बार ले समझाए, त ओमे दू घाव ले माता मंदोदरी समझाए। कथे, स्वामी, आप लेके वापस लौटा दो ना, जेला आप हर के ले आहो, वो जगत के जननी माता सीता हे, आप ला पता नहीं हे? वो जगत के पिता हे, परम पिता परमात्मा हे, जेकर पत्नी ला आप हर के ले आहो, वो त्रिकालदर्शी हे, काल ला भी जीत के खाने वाला हे। तब रावण कथे, मंदोदरी, ते जानथस वो भगवान हरे तेला? मंदोदरी कथे, सही में। अच्छा, रावण कथे मंदोदरी ला कि सही में ते जानथस वो भगवान हरे तेला? मंदोदरी कथे, हाँ स्वामी, मैं जानथों वो परम पिता परमात्मा हे तेला। रावण कथे, मंदोदरी, ते तो सिर्फ जानथस वो भगवान हरे तेला, पर मैं तो मानथों कि वो भगवान हरे तेला। देखो, जानना अउ मानना में कतिक बड़े अंतर हे। हम सब सिर्फ जानथन, ए धरती म भगवान हे, पूरा सृष्टि परमपिता परमात्मा के बनाए हुए, पर मानन नहीं हे। मानथन का? जे दिन हमन माने लगेन ना कि परमपिता परमात्मा हे, ओ दिन मूर्ति स्थापना करना बंद कर देबो। सब झन अपन अंतःकरण म ये माया मोह ला छोड़ के हृदय म धारण करे के चालू कर देबो, ध्यान करे के चालू कर देबो। पर हमन सिर्फ जानथन भगवान हेवे कहिके, मानन नहीं। रावण कथे, ते तो सिर्फ जानथस ओ भगवान हरे तेला, मैं तो मानथों ओ भगवान हरे तेला। काबर मैं प्रैक्टिकल करके देख चुके हों, ओ भगवान हरे नोहे तेला मैं प्रैक्टिकल करके देख चुके हों। कोन से समय प्रैक्टिकल करे रावण ह? जे समय कुंभकर्ण ला जगाथे ना, अउ कुंभकर्ण ह जगाए के बाद म कथे, भाई अब एक काम कर, ते ओला हर के ले आने हों कथस ओकर पत्नी ला, ते एक काम कर ना, ओला अपन बना ले, अपना ले किहिस। एती ल देखो ना वो। अस कचर्री मन का गोठियात होही कोन जनी भई, अस गोठियाथे, अस गोठियाथे, का खा के आए रथे ते, जिमी कांदा खाओ, हैं? त काबर कथा ल नी सुनो? मोला बड़ा असकट लागथे, कोनो कथा ल नी सुने अउ एके झन गोहार पार पार के बोलत रथव ते। विशेष आप सबके लिए आयोजन हरे, बार बार चेतात हंव, काबर 365 दिन में केवल दुए, 365 दिन में मुश्किल से दुए दिन, तीने दिन रामचरित मानस के आयोजन होथे ना, वो दू तीन दिन में घलोक हमन कथा म ध्यान नहीं लगा सकन, त अइसन चोला ला धिक्कार हे कि नहीं हे कि जे भगवान राम के कथा ला तक सुने के अधिकारी नहीं होय? तो आप सबसे निवेदन हे, अतिक खर्चा करे हे, विशेष आप मन के लिए हे। रावण किहिस, प्रैक्टिकल करके देखेंव, कोन से समय, जब कुंभकर्ण ला उठाथे ना रावण ह, त उही समय कथे, अब ओला हर के ले आने हस, त एक काम कर भाई, ओला अपना ले, अइसे किहिस हे। त रावण कथे, अपनाए के कोशिश करे हंव, पर लखती नहीं वह ओर हमारी, ओ तो मोर डहर ला देखबेच नहीं करे, अउ मोर डहर ला देखे नहीं, तब तक ओला अपन कैसे बनाहूं? त एक काम कर ना भाई, जेकर रूप बनाना हे, जेकर वो ओकर आराधना करथे, ओकर पति के रूप धारण करके जा तैं ह। रावण कथे, यहू वाला प्रैक्टिकल ला करके देख चुके हंव। जब राघव रूप लगा बन ने, तब मातु समान लगे पर नारी। जब ओकर रूप ला धरत रहेंव ना, मात्र ओकर रूप मात्र के चिंतन बस करत रहेंव, त सब स्त्री मन में मोला अपन माँ नजर आइस किहिस हे। तो रावण कथे, जेकर चिंतन मनन मात्र से मोला सब स्त्री मन में अपन माँ नजर आ सकथे, तो सोच के देख, यदि ओला अपन हृदय म धारण करहूं, ओकर चरण म जाके गिर जहूं, त का मोर उद्धार नहीं कर दिही? पर उद्धार सिर्फ मोर करही। यदि मैं ओकर चरण में गिर जहूं, त उद्धार सिर्फ मोर करही, पर मोर 1 लाख बेटा अउ 1.25 लाख नाती के का होही, जिकर मन के ठेका लेके आ हंव, स्टाम्प पेपर में मैं लिखवा के आ हंव, उकर उद्धार करवाहूं कहिके, त उकर मन के का होही? तेकरे कारण मैं नहीं सौंपंव, मैं लड़ाई करहूं भगवान से। अउ एक एक करके देखो, रावण कतिक चतुर हे, सब चीज जानने वाला रहिस ना। अउ 10 ठन मुड़ी वाला रहिस हे, त 10 ठन मुड़ी में सबो एक एक ठन प्रतीक दे हे। कोन से? साम दाम दंड भेद, चार होगे। काम क्रोध लोभ मोह अहंकार, ये 10 ठन जो हे, 10 विकार के प्रतीक आय। त रावण जो हे, ओकरे कारण एक एक करके जतना अपन परिवार रहिस ना, ते मन ला एक एक करके भेजिस, अउ एक एक करके भेजे के बाद म अंत में अपन ह गिस। नहीं तो चाहतिस तो अपन आप ला सौंप सकत रहिस हे, छोटे मोटे दिमाग वाला नहीं हे। बाबा जी लिखथे कि अब रावण मरत काबर नहीं हे, त विभीषण का बताथे कि प्रभु, ओकर हृदय, ओकर नाभि म का हे? अमृत कुंड हे, तेकरे कारण रावण ह मरत नहीं हे। रावण काबर नहीं मरत हे, विचार करे के बात हे। अब एक प्रश्न तो अउ उठथे ना कि रावण ला जब भगवान राम ह मारिस, त उही समय रावण मर गिस का? मर गिस? नहीं मरिस ना। अगर मर जा रहतिस त के साल होगे हमन मारत आत हन, अतिक चेमरहा जीव होही रावण के जीव ह, मरबेच नहीं करे। भगवान मार डारिस तभो ले नहीं मरिस, अब हमू मन मारे के कोशिश करत हन तब ले नहीं मरत हे। कई हजार वर्ष पूर्व से हम मारत आत हन, तेकर बाद भी रावण नहीं मरे। अइसे काय ला मारथो आप मन ह रावण के? मरबेच नहीं करे। काय ला मारथो भैया? हैं? बोड्डी वाले मन ह। बाकी मन का वाले हो? काला? काला मारथो? सिर ला। हाँ, कोनो सिर ला कहाथे, कोनो छाती ला कहाथे, कोनो नाभि ला कहाथे। भैया, ये चमड़ी ला यदि हम मारबो तो रावण मरने वाला हे? काबर ये पंच तत्व के शरीर हे। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। ए पांच तत्व के शरीर ला यदि हम मारबो, जे माटी के पुतला हे, माटी म मिल जही, त ए वाला पुतला ला मारे से कोनो मतलब हे का? रावण मर जही? इही ला मारबो तब रावण मरने वाला नहीं हे। काबर? रावण ला मारे के मतलब का हे? रावण अभी भी जीवित हे, सबके अंदर म जीवित हे। अउ सब्बो रावण के जो हे मुख्य सेनापति कोन हे? अहंकार। जब तक अहंकार हे, तब तक हम परमपिता परमात्मा ला नहीं जीत सकन। अहंकार कइसन वाला हे? हम सबला कुछ ना कुछ, सबके अंदर म अहंकार हे। वइसे भी सब्बो ढंग से, सब्बो सिर तो हम सबके अंदर म हे ही, पर मुख्य रूप से अहंकार सबके अंदर म हे। छोटे छोटे अहंकार, कोनो ला बल के अहंकार हे, कोनो ला रूप के, कोनो ला धन के, कोनो ला बल के, कोनो ला पद के, सब ला अलग अलग अहंकार हे। अउ अहंकार करना मतलब भगवान के पद से, भगवान के चरण से वंचित हो जाना। एक शायर बहुत सुंदर बात भी लिखथे, संकेत बढ़िया देथे कि एक दिन निकला सैर को, दिल में कुछ अरमान थे। एक दिन निकला सैर को, दिल में कुछ अरमान थे। एक तरफ थी खाइयाँ, एक तरफ शमशान थे। इतने में पैर तले एक हड्डी आई, उसके भी यही बयान थे कि चलने वाले जरा संभल कर चल, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे। तो हम सबला याद रखना हे, अंतिम क्षण, अंतिम पल ला, मौत सबके होना हे, त कभी अहंकार नइ करना हे। रावण सब कुछ जाने के बाद भी, मोह के प्रतीक काबर कहे गे हे? काबर सब कुछ जाने के बाद भी वो चीज ला, वो अवगुण ला नइ त्यागना ना, वो मोह के प्रतीक हे। अउ उही मोह के काम कोन करिस? रावण। रावण सब चीज जानने वाला होइस, तेकर बाद भी रावण माता सीता ला लौटइस नहीं हे। काबर ओला मरना रिहिस तो केवल परमपिता परमात्मा के हाथ से। तो गोसाई जी महाराज लिखथे, विभीषण जी जब बतइस ओकर नाभि म अमृत कुंड हे, तेकर बाद रावण मरिस का? कारण का हे रावण ला मारे के, अउ कइसन में रावण ह मरही?